नमस्कार, जय जोहार जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार अउ आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जो आप मन हा जानत हो कि हमर बीच में कोन हे, अउ नहीं जानत हो तो मैं भली भांति आप मन ला बता देना चाहत हूँ, हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ लोक गायक धुरवा राम मरकाम जी हमर बीच में हे। अउ मैं इखर मन के इंटरव्यू ला मोर मितान चैनल में डाले रहे हूँ। बहुत दिन से मोर पास जो है लगातार आप मन के कमेंट आत हे, मैसेज आत हे कि धुरवा राम मरकाम जी के घर ला दिखाते हो भैया, अभी ओकर घर जो है बनिस कि नहीं बनिस हे, अभी कौन से स्थिति में हे, ओकर अभी जीवन यापन कैसे चलत हे, ओला आप मन ह दिखाते हो। ऐसे करके लगातार आप मन के सवाल आत रहिस हे। तो मैं आप मन के सवाल के उत्तर ढूंढे बर आ चुके हूँ। मैं अभी खड़े हूँ गंडई के टिकरी पारा में, राजनांदगांव जिला के अंतर्गत आथे है, छुईखदान ब्लॉक है। तो वहाँ हमन खड़े हन अउ मरकाम जी हमर बीच में है। अउ मरकाम जी से जानबो कि इखर जो घर जो टूटे रहिस हे, जो लगभग एक साल पहली मोर ख्याल से टूटे वाला घर आप मन देखे रहो, इखर मन के वीडियो आए रहिस हे यूट्यूब में, तो आप मन देखे रहो, लगभग एक साल हो गए हे। अउ अभी इखर जो घर है बने हे कि नहीं बने हे, ऐसे करके आप मन के मन में भी जिज्ञासा है कि कैसे इखर घर जो है बने हे कि नहीं बने हे, अउ कौन से स्थिति में है इखर मन के जो अभी जीवन यापन चलत हे तेला, ऐसे करके जाने के आप मन के इच्छा रहिस हे। तो बिल्कुल हमन हा आप मन ला बताबो ये वीडियो के माध्यम से। तो मरकाम जी, जी। बिल्कुल अपन दर्शक संगवारी मन ला फिर अपन बताहू अउ स्वागत है हमर चैनल में। मैं हा मोर जतका भक्त है, यानी मोर जतका चाहता है, उखन मन ला गाड़ा गाड़ा जोहार है मरकाम तरफ से। जी। काबर बताऊं, छत्तीसगढ़ में ऐसन चाहने वाला, जी। मैं छोटे से कलाकार हूँ, कहूँ बड़े कलाकार नो हूँ, पर मोर बिचारा मन आकाशवाणी सुन सुन के आज मोला जेन ये दे हे प्रेम, उखन मन ला गाड़ा गाड़ा जोहार है गुरुजी। जी, जी। मरकाम जी, आप मन ये बताते हो, काफ़ी दिन से जो दर्शक मन के कहे जाए तो सवाल आथे कि आप मन के जो घर है, अभी बने हे कि नहीं बने हे, अब आप मन के अभी परिस्थिति, जो स्थिति में कितना सुधार हो है, ऐसे कि जानना चाहत हो मन हा। अभी तो जैसे हमार सरकार हा बोले रहिस हे कि मोर घर अब बनही कहिके, जी, जी। पर मैं आप ला गोरखा ला दिखात हूँ। जी। कुछ लॉकडाउन के सेती, जी। जेन हमार सरकार है, अउ किसान बेटा है वो हा, अउ बेचारा हा किसान बर करत हे, गरीब बर करत हे, वो हर चीज कोशिश करत हे भूपेश बघेल जी हा। जी। मैं ओकर गाड़ा गाड़ा जोहार करहूँ अउ ओकर पाँव घलो परहूँ भाई, काबर कि हमार किसान के हर चीज ला, दुख अउ दर्द ला समझत हे वो हा। जी। अभी ये जो आप मन के ये मोहल्ला है, आपके बस्ती से हमन होते हुए जात हन। जी। तो घर अभी जो एक साल पहली जो दिखाए रहिन आपके जो घर ला, जी, वीडियो आए रहिस हे। जी हाँ। तो ओखर बारे में का कहना है, कैसे आप मन के जो घर में जो है परिवर्तन आए है कि नहीं आए है, बने है कि अब नहीं बने? ऐसे है देवांगन जी, बने है या नहीं बने है, आप मन देख लो। जी। है नहीं भाई, मैं झूठ तो बोल नहीं सकूँ, मोर घर बन गया, बिल्डिंग में रहिथँव, ऐसी कोई बात नहीं है। जी, जी। मोर 10 के 10 घर हवे। जी, जी। तो आपके जो घर ला अभी हमन देखथन, का है स्थिति तेन ला, वो आप मन के चाहने वाला मन के जो है जिज्ञासा, मन में जो जिज्ञासा है, जी। ओला वीडियो के माध्यम से ही दिखा देथन डायरेक्ट, और फिर वो मन नहीं, बेचारा मन अच्छा कोशिश करके, जी। वो आप मोर जेन इंटरव्यू ले रहे हो, जी। पहली बार आप आए हो, इंटरव्यू ले हो, धन्यवाद देवांगन जी, जेन मोला छत्तीसगढ़ भर में आप पहुँचाए हो, एकर सेती आप ला गाड़ा गाड़ा जोहार है। जी, जी। जी, जी। तो हमन हा संगवारी हो मरकाम जी के घर आ चुके हन, अउ मैं आप मन ला घर ला दिखाहूँ मैं हा। ये देख सकत हो, ये हरे मरकाम जी के घर, धुरवा राम मरकाम जी के घर, ये दे, जेला आप मन हा वीडियो में देखे रहो। ओ समय बरसात के मौसम रहिस का जब? बरसात के मौसम रहिस हे, पूरा ये घर हा एकदम पानी में फिल गे रहिस हे, वो खाली इतना बह गे रहिस हे, वहाँ बैठे के जगह नहीं रहिस हे। जी, जी। बैठे के जगह नहीं रहिस हे, कहाँ मैं बैठ के खान, अब काला कहूँगा, ऐसे दुख लग भगवान, हमला कलाकार कार बनाए भगवान जाने। जी, जी। कलाकार हा जो है अपन उम्र भर जो है कलाकारी अपन जो छत्तीसगढ़ी माटी के लिए जो है समर्पित कर दे हो, लेकिन आपके घर जो है अभी देख सकत हो संगवारी हो आप मन, अभी भी जो है जस के तस नजर आत है आप मन ला। मैं हा पीछे कैमरा से दिखा देत हूँ कि इखर घर ला अच्छा से कतना जो है सुधार हो है। और जी बिल्कुल, बिल्कुल, अंदर से आप मन ला दिखात हूँ मैं। जी, जी, हाँ। संगवारी हो, ये देख सकत हो, ये घर हरे धुरवा राम मरकाम जी के घर, और अभी भी मोला तो लगथे जस के तस हे, इसे लगत हे इखर घर हा। और बाकी चीज़ ला जो है, अउ देखथन अंदर से जाके। और ये देख सकत हो, दरवाज़ा हरे हा इखर घर के, और इखर घर के ये हरे मरकाम जी के ये जो घर देख सकत हो, ये घर हरे उंखर। और आप मन देख सकत हो मरकाम जी के घर। आइए सर। जी, जी, ये। यहाँ से पूरा फूटे फाटे दिखे। अब यही हमन घर में अपन जिंदगी ल पहात हन देवांगन में। जी, जी, ये देख सकत हो संगवारी हो, ये हरे सब इंखर घर। पूरा ये है, ये बरसात में मोर ख्याल से गिर जाही। अच्छा, ये बरसात में भी उम्मीद नहीं है बन जाए की क्या, पर गिर जाही ये मकान ह। अच्छा, बिल्कुल, कहीं ना कहीं ये नजर आत हे भी, जो हिसाब से दिखत हे, अगर अच्छा पानी गिर जाही तो गिर जाही। गिर जाही। जी। जी, जी। देख सकत हो आप मन संगवारी हो, अतेक बड़े कलाकार हे। और जो एक साल लगभग जो पहली एकर वीडियो आए रहिन हे टूटे हुए घर के, जो आज भी एक साल होती आ गए हे और जस के तस नजर आत हे। ये एकर घर के कुरिया हे, ये दे, यहाँ एमन ह खाना बनाथे और खाना बनाथे तेन वाला घर ला देख सकत हो आप मन ह। ये अभी भी वही स्थिति हे, ओदरे हे तेन ह, ओदरे हे तेन ह भी नहीं बन पा हे, आप मन देख सकत हो। और मरकाम जी, ये बताहू आप मन ह, जी। ये ओदरे हे तेन ह अभी भी जस के तस नजर आत हे मोला तो। तो का वो समय के बरसात के पानी में सर इतना भयानक, अब देखो पूरा हेल्ला हेल्ला पूरा है। कौन जगह अब हमार लइका बच्चा मन कौन करा सोही, ये हमला फिकर हो गए, कभू गिर गए तो ललका कस तो झन मर जाए। जी, जी, आप मन ये तो दरार बिल्कुल नजर आत हे। ये दरार जो है कभी भी ये जो है गिरा सकत हे। यहाँ लइका मन, दू चार झन लइका मन आके सोथे, तो हमला डर लगथे घलो कि ये घर गिर जाही तो कई झन दब के मर जाही। कहीं ना कहीं वाकई में जान ला जोखिम में डाल के यहाँ अब नहीं है कुछ कहीं तो हम करन का। जी, जी। तो संगवारी हो देख सकत हो ये घर हरे मरकाम जी के, और हमन ह जो है अभी आए हन, काफ़ी आप मन के सवाल आत रहिस हे, आप मन जो इखर गीत संगीत ला काफ़ी समय से सुनत आत हव, देखत हव इखर मन के जो स्थिति ला, तो सवाल आत रहिस मन में कि कैसे हे, अभी घर बनिस कि नहीं बनिस हे, और बनिस नहीं हे तो काबर नहीं बनिस हे, एला भी हमन जानबो। मरकाम जी, जी। आप मन के जब वीडियो वायरल होए रहिस हे, जी। तो पूरा छत्तीसगढ़ के आदमी मन देखे हे और नेता, सबो प्रकार के आदमी मन देखे हे। सबो झन आ रही जी। है नी? जी। तो घर जाके जब वीडियो आइस, तो आप मन ला मदद मिलिस कि नहीं मिलिस, एला बताओ आप मन। मोला मिले हे कलाकार मन के तरफ से 70,000 रुपया। चेक ल दीन मोला, और चेक ल दीन तो चेक ल जमा कर दिया हूँ सर। ओकर बाद में मोला जेन सहायता राशि दे हे, उमन ला गाड़ा गाड़ा जोहार भैया मन ला, मोर गरीबी परिस्थिति ल देख के उमन जेन मोला सहायता राशि दीस, उकर ला गाड़ा गाड़ा जोहार हे। काबर कि भाई, मैं तो ककरो से ये नहीं हूँ, पर मोर गरीबी ल देख के एक अच्छे कलाकार हे किसे, उमन कहा भले अच्छा कलाकार, पर मैं कहाँ छोटकुन कलाकार हूँ। अउ जेन मोला सहायता राशि दे हे, उमन ला गाड़ा गाड़ा जोहार हे, देवांगन जी। जी, जी। तो सहायता राशि आप मन ला जो मिले हे, जी। लगभग कितना मिले रहिस होही तब? 70,000। अच्छा, ये जो है बैंक में जमा कर दिया हूँ मैं, 2 रुपये नहीं खाया हूँ। जी, जी। तो ये कलाकार मन के द्वारा ही मिले रहिस? हाँ, कलाकार के द्वारा। आम आदमी मन भी दे रहिस होही? हाँ, और शासन डहर ले मिले कि नहीं? और भारतीय जनता पार्टी घलो हमला 11,000 रुपये दे रहिस हे, हमारे यहाँ के पंडरिया वाले, का, ताम्रकार जी, मैं श्री मन के नाम नहीं लूँ मैं, हाँ, पर ताम्रकार जी अपन पार्टी से ही आके 11,000 रुपये दे रहिस हे। जी। मोर एला देख के तो मैं ताम्रकार जी भी गाड़ा गाड़ा जोहार करत हूँ भाई। जी, जी। तो सरकार डहन ले आप मन ला? सरकार तरफ से 25,000 रुपया उमन देबो के कहे हे, वो जेन कला संगीत से, जी। वो अभी तक के मोला नहीं मिले हे। जी, जी। तो जितना आप मन ला सहायता राशि मिले हे, ओमे प्रयास करके देखे, घर बनाए के कोशिश करे हो आप मन? वतकम कहाँ बनही देवांगन जी, बताइए भाई। अब आजकल सरकार कम से कम 3-4 लाख रुपए लगथे छोटकुन बनाबे ते में, और 70-75 हजार में का होही? जी, जी। हम यही देखत हन कि हमार आवास हा जब आ जाए तो हमार घर फूटे तहाँ ले वो चालू करबो। अब वो पैसा ला हम गलती नहीं करन, हमला जेन चीज बर दे हे, उही चीज बनवाबो कहत हन हम। जी, जी। तो आप मन ला जैसे, जो है, अउ कोशिश करे कि नहीं करे, सरकार के पास आप मन ह आवेदन निवेदन? देखो, अभी हमर गांव ह तो नगर पालिका, अभी नगर पंचायत है। हम हाँ जाथन वहाँ, तो तोर अभी तो नंबर आए कि नहीं गा, तो महूँ समझता हूँ बात ला। भाई, कम पढ़े लिखे हों, पर लॉकडाउन चलत हे अभी, कोरोना माता छोड़े कि नहीं है। जी। तो मैं कहूँ, चलो भाई, कोई बात नहीं, अरे जियत ले जाही। और जेन हमार सरकार है, भूपेश बघेल जी, वो गरीब के रक्षा करथे, किसान के रक्षा करथे, गरीब मन ला बांटथे पैसा। तो मोर आशा है कि मोरो बिनती ल सुन के मोरो घर ला जल्दी भेजवा दे कहिके आशा करथों मैं। एक चीज है, उम्मीद करत हूँ, वो मोला देही, ये बात सही है। सरकार कांग्रेस के है, कांग्रेस के सरकार 15 साल में आए है। डॉक्टर रमन जी रहिस हे, ओखर भी हम ओला आवेदन करे रहेन, जी। है नहीं भाई? पर वो सुनवाई तो नहीं करे, बेचारा चल दिन। अब भाई दूसर सरकार बैठे है, अउ कांग्रेस के अउ किसान के बेटा है वो ह। जी। तो गरीब ला मोर ख्याल से गरीब आदमी समझही। वो जतके जल्दी, जैसे वो देखही तो मोर ख्याल से जल्दी भेजही वो कोई चीज ला। जी, जी। ऐसे मोर आशा है। अब नहीं भेजे तो का करूँ सर? तो अभी आप मन यही घर में ही अभी रहना होथे आपके? हाँ, यही घर में रहना। परिवार में कौन कौन रहिथे आपके यहाँ अभी? अभी हमारे यहाँ छोटे भाई रहिथे और बेटी मन रहिथे करा, सब झन के तो पूरा स्थिति खराब हे। और आजकल का हो गए है, हमला जंगल तरफ ले बांस मिलथे। जी, जी। तो बांसो 15 महीना दिन हो गए, अभी तक के नहीं आया। तो हमारे ये चिंता है कि हम हमर जीवन ला कैसे चलाबो। अच्छा, तो जीवन जो है आपके, जो अभी एक एक दिन के जो एक एक रोज आपके जो है रोटी, रोटी। रोजी रोटी। हाँ, तो हम संघर्ष करे ल पड़त हे। सुपा बीन के, टुकनी बीन के, पसेनी बीन के, चुरकी बीन के, ओमे खाथन। अच्छा। अब ओहू नहीं मिलत हे। जी, जी। तो मैं, हाँ, ये बात ला एक आध दिन जब ये रहे हूँ घलो रायपुर, पर हमला का पहचानही गा? जी। एकर सेती नहीं दे पाए। भाई, गरीब के सरकार है, और गरीब ला जी देखही ना, तो 15 साल ले राज करही हमार सरकार है। सरकार कोखरो आए, हाँ। चाहे वो कोई भी पार्टी के हो। सही बात सर। ठीक है। जी। कलाकार मन हा जब चुनाव समय आथे तो कलाकार मन प्रचार, असली जो काम है कलाकार मन। सुन ना, हाँ। हमार बिना ओखर काम नहीं चले। नहीं चले। है नहीं भाई? वो जब प्रचार में खड़े होही तो फलाना जाके बला के लगा, वो दू चार ठी गीत बना के गा देही, तो पूरा मोला पब्लिक ला रिझा देही, तहाँ ले मोला वोट खास मिल जाही। जी, जी। ऐसे नहीं कैसे? जी, जी। तो आपो काम करे हो कि नहीं प्रचार? कई दिन वो गीत लिख के करे हूँ। अच्छा। तो अर्जुन सिंह जेन समय करे रहिस खरसिया में, जी, जी। तो हम वो जंगल जंगल झाड़ी झाड़ी के बनाएन। अच्छा। धुन। इतना भयानक चलिस, वाह, क्या पूछना है। तो कलाकार मन सिर्फ अपन कलाकार के अंतर्गत हर चीज ला जानथे, देवांगन जी, पर का करबे, कलाकार मन ला चेत, इमन सरकार ला चेत करना चाहिए। जी, जी। अब बोला बार बार कतका बोलों मैं, बता भाई। तो जनता के सामने है ही। और जनता के, और देखथे, जी। मोर यहाँ जतका भी चाहने वाला है, तोर घर बन गे गा, तोर घर बन गे गा, और तोर घर, और घर बन के तो मैं हूँ बिल्डिंग में रहते हूँ। जी, जी। कहाँ है? ये छिटका कुरिया, मोर बाप के नाम भी छिटकू। घर घलोक छिटका कुरिया। अब का कहूँ भाई, बता। जी, जी। जैसे आप मन के हमन बात करन, कलाकार मन के जब कोई भी कार्यक्रम होथे तो दर्शक मन ह जब मनोरंजन, ताली बजा देथे, हंस देथे, ओखर जो है मनोरंजन करथे कलाकार मन, और जनता हंस देथे। एक चीज अउ हे सर, कलाकार ला मोर समझ में भाई, मैं बहुत बड़े कलाकार नो हूँ, बहुत छोटे कलाकार हूँ, हमला यदि मंच मिल गए, तो दर्शक मन का करथे, "वाह, वाह, वाह, कितना बढ़िया गाए हे ध्रुवराम मरकाम।" जी, जी। ताली भर देथे। हाँ। और बाकी ओकर दुख में सहारा नहीं होय। नहीं होय। और अभी जेन मोला 70,000 के जेन सहारा करे हे, उमन ला गाड़ा गाड़ा जोहार हे भैया, हैं, जेन अब मोर गरीबी ल देख के, पर वो पैसा के दुरुपयोग नहीं करो, जैसे उमन सपना है और मोरो सपना है, जी, जी। वैसने करूँ मैं। वाकई में कलाकार के जो है मंच में तो मन ला देखथे नाचत गावत, त ताली बजा के अपन चल देथे। जी। लेकिन ओकर आंतरिक जो स्थिति है, ओला तो कलाकार ही समझ सकथे कि कौन से स्थिति से गुजरत हे। जी सर। आपके जीवन में काफी संघर्ष देखत हन हमन ह। कलाकार मन ऐसे ऐसे चीज लिख देथे। एक गीत है सर, मैं आप लोग बताऊँ, जी। बहुत गंभीर गीत है और लेखक भी अच्छा अपन ढंग से लिखथे। जी, जी। तो कब मिलही मन में सुभीता रे, लागे रहिथे बैरी संसो चिंता रे। अरे पापी पेट के नाव जग जीता रे, और संझा खाए बिहनिया रीता रे। क्या बात है, वाकई में पापी पेट के लिए। पापी पेट के नाव। बिल्कुल। पापी पेट के नाव जग जीता रे, और संझा खाए बिहनिया रीता है। संझा खाए भर हे सर, और बिहनिया कोई नहीं रीता। भूख मर खटिया में सो जाओ चुप्पो। आगे जैसे हमन बात करन तो कलाकार जो अभी जैसे नवा, मतलब नवा कलाकार उभरत हे। जी सर। आप मन के जैसे स्थिति ला देखत होही, त कहीं ना कहीं मन में निराशा उत्पन्न होत होही कि कलाकारी लाइन में तो देखत हन, अतेक बड़े-बड़े कलाकार मन ये चीज वो है सर, हम कलाकार, हमर छत्तीसगढ़ भर पूरा कलाकार हो जाए। हम ये चाहथन, माँ सरस्वती की देन, जी। हर कलाकार बने, पर हमार जैसे स्थिति कहूँ मत दे। बहुत दुख लगथे का बार। जी, जी। अउ वो दुख ला काकर तीर गोठियाबे। बिल्कुल। एकर सेती ना, चंगा या मन कठौती में गंगा। मन चंगा तो कठौती में गंगा। हाँ। वाकई में। गरीबी है, रहन दे। लेकिन मन ला चंगा रखो। चंगा रखो। अउ हम तो चाहत हन कि हमर ये वीडियो ला अगर देखत होही कोई भी होय, तो जितना अगर हो सके तो हमर जैसे हमर जो धुरवाराम मरकाम जी जैसे हमर छत्तीसगढ़ के जो जितना बड़े बड़े कलाकार हे, जोन ह छत्तीसगढ़ी कला संस्कृति के लिए अपन जीवन समर्पित कर दिस हे, उखर बिल्कुल मदद होना चाहिए। हम तो चाहत हन, अउ आप मन के घर जल्द से जल्द बने, हमर तरफ ले पूरा पूरा आप मन ला शुभकामना हे सर। ठीक है सर, का है, हमू चाहत हन, अरे कभू कभू महल के सपना देखत हन। जी। महल हमरो बन जाए तो एक दिन सुते ल मिल जाए अउ बाकी दिन चाय ल मिल जाए। अरे वो सपना तो ऐसे लगथे मोला भाई। जी, जी। नहीं, बिल्कुल मदद तो मिलना चाहिए। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, आप मन जो लगातार जो मोला बोलत रहे हो कि मरकाम जी के घर बने हे कि नहीं बने हे, अभी कौन सी स्थिति में है, इसी करके, तो आप मन के जो है सवाल के उत्तर ढूंढे बर हमन ह आए हन। अउ मरकाम जी आप मन ला बताइन हे कि कतना एमन ला जो है राशि मिले रहिस हे, सहयोग राशि मिले रहिस हे, अउ शासन द्वारा मदद मिले हे कि नहीं, का है, अभी घर बने हे कि नहीं, आप मन के सामने हे, आप मन देख सकत हो। अभी भी जो इंखर घर के जो है छानी की यदि हमन बात करन तो खपरा भी नहीं छवा है, झिल्ली ही लगे है। तो अभी भी जस के तस हे, अउ जो एमन ला सहयोग राशि मिले रहिस हे, वो इंखर मन के कहना है कि ओला जो है जितना मिले रहिस हे एक मुश्त ओमन ह जो है जमा करके रख दे हे। जी हाँ सर। तो का कहना चाहू अब हमर सरकार ला अउ जनता ला आप मन? हमार एक कहना है कि हमार सरकार हा हमार बर जल्दी ध्यान दे। जी। भाई, हमू हा कभू कभू सोचेन कि महल में रह के हमू सुत जातेन। हमार सरकार से यही विनती है कि जतका जल्दी होए, हमार घर ला बनवा दे। जी, जी। जी। बहुत बहुत धन्यवाद मरकाम जी। अउ हमन भी यही चाहत हन, हमर मोर मितान चैनल के टीम के शुभकामना है कि आपके मन के भी जो घर है, आप मन के घर है, बहुत जल्द बने।